हेलो संगी, आकाशवाणी रायगढ़ के संगीतमय सुरीला सफर म एक ठन अउ मील के पथरा। हेलो संगी, छत्तीसगढ़ी लोकगीत के खजाना ले अपन पसंद के गीत सुने बर फोन करव हमर डगर। मैं तुम्हर फोन के झुकइया, तुम्हर गीत संगीत वाला गाड़ी के हकोइया, तुम्हर संगी दिलीप चौधरी। मोर कति ले सबो ल राम राम अउ सबो के स्वागत हवे कार्यक्रम हेलो संगी मा। ये झोंकय आज के पहली फोन। हेलो संगी। हेलो संगी, बासनजोरी से धन्नू राम साहू। अच्छा, धन्नू राम साहू, बासनजोरी। हाँ, स्वागत हवे संगवारी फोन इन कार्यक्रम, छत्तीसगढ़ी कार्यक्रम के हेलो संगी मा। जी। अउ बताओ मितान, का हाल चाल हे? पानी बरसा के दिन आगे। पानी बहुत अच्छा गिरत हे हमारे तरफ, और बालक भी हो गए। हाँ, तो सुना तो। जी। पानी बरसा ला बलाए वाला मुख्य हमर करा हवे पेड़ पौधा, अउ अभी बरसा के दिन में पेड़ पौधा लगाना चाहिए। लगात हन ना सर, पेड़ पौधा। हाँ, तुम्हर माध्यम ले देखा, अभी 1 ले 7 जुलाई तक वन महोत्सव मनाए जात हे। जी। हाँ, तो एकर बर आवश्यकता हो जाथे कि माने हमला अपन के पर्यावरण के, वृक्ष मन के, आसपास के सब रूख राई मन के देख रेख किया जाए। जी। तो बताओ, अइसने बरसा काल में बढ़िया झमाझम का लोकगीत सुनना चाहत हा आप मन? हाँ, ले ना, यही सुना दो तो। अच्छा, चला, जंगल झाड़ी संबंधित बढ़िया एक ठन लोकगीत आप मन के पसंद के सुनात हन, आप मन के ये रेडियो सेट, मोबाइल हेडफोन मा। धन्यवाद। पेड़ लगावव गा, पेड़ लगावव जी, पेड़ लगावव ना। पेड़ लगावव ओ दीदी, पेड़ लगावव ना। पेड़ लगावव ओ बहिनी, पेड़ लगावव ना। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। पेड़ लगावव गा भैया, पेड़ लगावव जी। पेड़ लगावव ओ बहिनी, पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। उरी के उरी कर्रा सेनहा, लीम बिजायो शीशम, साजा सगौन कौहा बिरहा, गस्ती बरियो पीपर। गस्ती बरियो पीपर संगी, गस्ती बरियो पीपर। आमा अमली तेंदू चार हो, आमा अमली तेंदू चार चिरौंजी पावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। बाग बगैचा जंगल देख के बादर हा करियाही, काबर परही अकाल चारों खूंट मा गिरही पानी। चारों खूंट गिरही पानी गा, चारों खूंट गिरही पानी। आनी बानी ये धरती में हो, आनी बानी ये धरती में अन उपजाबो जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां। चारों कोती फुरुर फुरुर सुंदर चलही पुरवाही। सिरतो कहिथौं सुन संगवारी, जिवरा बड़ सुख पाही। जिवरा बड़ सुख पाही गा, जिवरा बड़ सुख पाही। पानी हे सबके जिनगानी, पानी हे सबके जिनगानी, प्राण बचावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। पेड़ लगावव ओ दीदी, पेड़ लगावव जी। पेड़ लगावव गा भैया, पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। परता भुइयां मेड़ पार मा पेड़ लगावव जी। हेलो संगी, कोन बोलत हे मितान, अपन के नाम बताइए हो। हेलो संगी। हेलो संगी। मैं मिरतुर मंगलाहा पारा ले शिवनारायण पटेल बोलत हंव संगी। शिवनारायण पटेल। हाँ संगी। स्वागत हवे संगवारी हेलो संगी मा। हाँ, हाँ। अउ बताओ मितान, का हाल चाल? पहली तो अपन के पसंद के लोकगीत बतावा। हाँ, ठीक है मितान, कोई भी सुना देवा। कोई भी गीत सुनिहा। चला बढ़िया, बरसा के दिन चलत हे, रुख राही हरियर बाना ओढ़े हवे धरती माता, तो एकर संबंधित आप मन ला लोकगीत सुनात हन। तो संगवारी हो, बरसा काल के थोड़े से महत्व उठावा, फायदा उठावा, पेड़ पौधा लगावा। हाँ, बहुत जरूरी है मितान, पेड़ पौधा लगाना हमर स्वास्थ्य के लिए बहुत लाभदायक है। हाँ, लगाथन हमन पूरा दुनिया ला, लेकिन मने एकर लाभ मिलथे, अउ एकर ले पुण्य के काम नहीं है अभी वर्तमान सदी मा। हाँ, जरूरी है, एक पेड़ कम से कम लगाना जरूरी है। हाँ, हमर प्रधानमंत्री भी किहिन एक पेड़ माँ के नाम। हाँ, हाँ, हाँ। ठीक, तो चलो तुम्हर पसंद के लोकगीत ये सुनाओ अपन के रेडियो सेट अउ मोबाइल हेडफोन मा। ठीक है मितान, धन्यवाद। बरसा आगे रे संगी, बरसा आगे। बरसा आगे रे संगी, बरसा आगे। बरसा आगे, भुइयां जुड़ागे, दुख बिसरागे, भोमरागे। बिरवा मन हरियर हरियावय, भाग जाग गे मोंगरागे। बिरवा मन हरियर हरियावय, भाग जाग गे मोंगरागे। बरसा आगे रे संगी, बरसा आगे। गली गली मा पानी बोहावय, खेलय जम्मो लइका ह। गली गली मा पानी बोहावय, खेलय जम्मो लइका ह। कोनो लइका घर गुनिया बनावय, पानी छेकय कोनो लइका ह। कोनो लइका घर गुनिया बनावय, पानी छेकय कोनो लइका ह। पानी दमोर दे रे संगी, पानी दमोर दे। पानी दमोर दे, नांगर बइला बोर दे, दुख बिसरागे, भोमरागे। बिरवा मन हरियर हरियावय, भाग जाग गे मोंगरागे। बिरवा मन हरियर हरियावय, भाग जाग गे मोंगरागे। बरसा आगे रे संगी, बरसा आगे। हिंदोल मन हा फाग गावय, बादर नगारा बजावय। हिंदोल मन हा फाग गावय, बादर नगारा बजावय। मिठाई बरोबर करा सुहावय, पानी ह रंग कहावय। मिठाई बरोबर करा सुहावय, पानी ह रंग कहावय। बन पिचकारी रे संगी, बन पिचकारी। बन पिचकारी बादर पिचके, दुख बिसरागे भोमरागे। बिरवा मन हरियर हरियावय, भाग जाग के मुंगरागे। बिरवा मन हरियर हरियावय, भाग जाग के मुंगरागे। बरसा आगे रे संगी, बरसा आगे। हेलो संगी। हेलो संगी, मैं देवरी भाटापारा से मुकेश कुमार रजक बोलत हंव संगी। देवरी भाटापारा, का नाम बतावा संगवारी? मुकेश कुमार रजक। मुकेश कुमार रजक, स्वागत हावे संगवारी हेलो संगी मा। राम राम संगवारी। जय सिया राम। अउ बताओ मितान, का हाल चाल हे? तुंहर रुख राई पेड़ पौधा हरा भरा हवे? हाँ संगी, अभी वही काम चलत हे, धान बोए काम चलत रहिस संगी। अउ ये अभी रोज के झिमिर झिमिर पानी गिरथे संगी। हाँ, तो देखा तो बरसा के दिन तो आगे, भगवान जगन्नाथ रथ म चढ़ के मौसी घर हबर गे। हाँ संगी, अउ जम्मो आकाशवाणी रायगढ़ ला, अउ हमर श्रोता संगवारी मन ला रथ यात्रा की हार्दिक बधाई हो संगी। चलो, तुम्हर माध्यम ले अउ हमर माध्यम ले भी आकाशवाणी के तरफ ले, रेडियो के माध्यम ले सबो संगवारी मन तक ये संदेश पहुंचिस। अब बतावा अपन मनपसंद के कोनो एक ठन लोकगीत। मोला संगी भीखम धर्माकर के गाय गीत सुनना रहिस संगी। भीखम धर्माकर के। झिमिर झिमिर बरसे पानी गीत सुनना रहिस संगी। झिमिर झिमिर बरसे पानी। जी संगी। मजा आगे संगवारी। तो लेवा सुनाओ ये अपन पसंद के गीत ला। धन्यवाद संगवारी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुआवत हे ओरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुआवत हे ओरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। लइका मन झूमे नाचे, लइका मन झूमे नाचे, लइका मन झूमे नाचे। बबा ह रमायन बाचे, बबा ह रमायन बाचे। इति उति चार डहर झूमे रे करिया बादर, इति उति चार डहर झूमे रे करिया बादर। नाचे रे बरखा रानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुआवत हे उरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। ठेठवार के बंसी बाजे, ठेठवार के बंसी बाजे, ठेठवार के बंसी बाजे। चिरई ह कुंदरा ले झांके, चिरई ह कुंदरा ले झांके। तरिया के खाल्हे के डोली, तता तता बैला के बोली। तरिया के खाल्हे के डोली, तता तता बैला के बोली। लागे जस गीता बानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। देखो रे संगी, देखो रे साथी, चुचुआवत हे उरवाती, मोती झरे खपरा छानी। झिमिर झिमिर, झिमिर झिमिर बरसे पानी, झिमिर झिमिर बरसे पानी। हेलो संगी। जय राम गा दिलीप भैया। जय राम जी, भाग सिंह राजपूत, कादरगोड़। भैया। हाँ, स्वागत हवे संगवारी। धन्यवाद। स्वागत हे दादा। अउ बतावा, का हाल चाल हे? अउ सब बढ़िया भैया। तो का हाल, पानी बरसा के का हाल चाल हे तुम्हर कती? पानी बरसा कल पर बढ़िया हो रही भैया, ये बस्तर के काम होइस हे बुआरा बाबू के। हाँ। हाँ। अउ दादा, अभी देखा, बरसा काल हवे, 1 जुलाई ले 7 जुलाई तक वन महोत्सव कार्यक्रम आयोजन किए गए हवे। हाँ भैया। तो बतावा, ये जंगल मन के, पेड़ पौधा मन के हमर जीवन में का महत्व होथे, समझथा? हाँ भैया, ओकर हमर जीवन में बहुत महत्व हे। जंगल झाड़ी जरूरी हे भैया। फल फूल तो मिलथे, एहर अलग उत्पादन हे, सबले बड़का ऑक्सीजन मिलथे। वातावरण, प्रकृति ला संतुलित बनाए रखथे भैया। हाँ। तो चलो, आप मन के पसंद के लोकगीत का हवे, आप अपन संगवारी मन ला का सुनाना चाहत हा? ममता चंद्राकर के आवाज में कोई भी सुनवा दे हा। अच्छा, ममता चंद्राकर के आवाज में कोई भी एक ठन लोकगीत आप मन के पसंद के ये सुनाओ अपन के रेडियो सेट अउ मोबाइल हेडफोन मा। धन्यवाद भैया। हेलो संगी। हेलो। हाँ, हेलो संगी, अपन के नाम बताइए मितान। हाँ, जोहार मितान, जोहार। जोहार, जोहार। नाम बताओ अपन के। विनोद कुमार गुप्ता। हाँ, विनोद कुमार गुप्ता। रायगढ़। रायगढ़। स्वागत हवे मितान हेलो संगी मा। हाँ। अउ बतावा, बढ़िया झिमिर झिमिर पानी गिरत हे, बरसा काल आगे, मोर मयूरी नाचत हे। अभी तो पानी बरसा कहाँ होइस अभी? हाँ, नहीं तो शुरू होगे संगवारी, ओकर दिन तो आगे। हाँ, आगे, आगे। हाँ, भगवान जगन्नाथ रथ में चढ़ के मौसी घर हबर गे, आषाढ़ आधा ले ऊपर होगे। हाँ, तो अच्छे आ जा। हाँ, खेती किसानी के बुता अब चलत हे। तो संगवारी, का लोकगीत सुनना चाहत हा, अपन के पसंद के लोकगीत बतावा। सब बढ़िया, अच्छा। सास गारी देवे, ननद मुँह लेवे। अच्छा, बहुत बढ़िया। सास गारी देवे, ननद मुँह लेवे। अउ देखा, बरसा काल में नांगर ढीले के बेला होगे। ममता चंद्राकर। तो ठीक है संगवारी, लेवा अपन पसंद के सुनाओ ये लोकगीत ला। हाँ, धन्यवाद, धन्यवाद, जोहार। संगी। जय राम भैया। जय राम संगवारी, अपन के नाम बतइहा मितान। जय जोहार, जय राम। जय जोहार, जय राम। अपन के बतावा नाम। अशोक कुमार साहू बोलत हूँ भैया। अशोक कुमार साहू, कहाँ ले बोलत हो संगवारी? मैं लोहारीडीह कवर्धा छत्तीसगढ़ से बोलत हूँ भैया। लोहारीडीह कवर्धा। स्वागत हावे संगी, हेलो संगी कार्यक्रम म। अपन मनपसंद के छत्तीसगढ़ी लोकगीत वाला ये कार्यक्रम हे संगवारी, एकर संग संग दू चार ठन मया के गोठ। जी बिल्कुल भैया, अउ आपो मन के मया हे, अउ बहुत बहुत धन्यवाद हे। हाँ। अउ आपो मन ला धन्यवाद हे। अउ हमन तो अइसने अब काय श्रोता संगी हरन भैया, अउ अइसने सबके विचार ला सुनथन, अउ आपो मन के बात ला सुनथन, त बड़ नीक लागथे गा। हाँ, हमर प्रयास रथे आप मन के गोठ बात ला दूसर संगी मन तक पहुँचाई। जी तो भैया। बतावा, आप मन के मयारू श्रोता मन ला का गीत सुनाना चाहत हा आज? अब भैया गीत तो आज सुनाबो, का हे अब समय का के चलत हे अभी हमर मन के किसानी के। किसानी के चलत हे, लेकिन देखा तो 1 ले 7 जुलाई तक वन महोत्सव के कार्यक्रम भी चलत हे। बिल्कुल चलत हे, अउ का हे अब किसान भैया, मैं चाहत हूँ कि हमर किसान ले बड़े कोनो नहीं हे। हाँ, धरती के भगवान कहे जाथे किसान ला। धरती के भगवान उही मन आय, अउ उही मन ए दे सबो ला कबे त किसाने ह पोसत हे, ओके आधार पे एक ठन मैं ह गाना आज सोचे रहेंव कि धन धन हे मोरो किसान, तोला मैं जानेंव संगी, तोला मैं मानेंव संगी, मोरे भुइयां के भगवान। ये वाले गाना सुनना रहा भैया। ये हा भैया लाल हेड़ऊ के भैया, अउ काय भैया, मैं है ना हमेशा रेडियो सुनथंव गा, त सुन सुन के का हे, तो तोर आवाज ला का हे बदला बना के देखथंव गा। हाँ, नहीं, नहीं, बहुत बढ़िया बात हे। आप मन के आवाज ले लगत हे, आप मन बढ़िया संगीत प्रेमी हा, लोकगीत मन के, हमर जोन संस्कृति भुइयां ले, माटी ले, हमर मया प्रीत ले जुड़े गीत हे, हमर किसानी के गीत हे। मैं है ना 15 साल से जुड़े हवं आकाशवाणी में, अउ डेली मैं यहाँ तेन रायपुर हे, अंबिकापुर हे, बिलासपुर हे, रायगढ़ हे, ये सब्बो जम्मो कार्यक्रम ला, जगदलपुर हे, सब्बो के कार्यक्रम जम्मो ला सुनत रहथंव समय तो ठीक संगवारी, आप मन जुड़ा अउ दूसर संगवारी मन ला बस जोड़ा अउ ये अपन रेडियो सेट में सुनाओ अपन के ये पसंद के गीत ला। जी, बहुत बहुत धन्यवाद भैया। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव भैया, मैं तो तोला जानेंव भैया, तैं अस भुइयां के भगवान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव तैं, मैं तो तोला जानेंव संगी, तैं अस भुइयां के भगवान। तीन हाथ के पटकू पहिरे, मुड़ मा बांधे परिया हो राम। ठंड गरम चौमास कटिस तोर काया पर गम करिया हो राम। कमाए बर नइ चिन्हस, कमाए बर नइ चिन्हस, मंझन सांझे अउ बिहान। धन धन रे मोरे किसान, धन धन रे मोरे किसान। मैं तो तोला जानेंव भैया, मैं तो तोला जानेंव संगी, तैं अस भुइयां के भगवान। तरिया तीर तोर गाँव बसे हे, बुड़ती बाजू बंजर हो राम। चारों खुट म खेत खार तोर, रहिथस ओकर अंदर हो राम। इहाँ गुजारा पचगे, जिहाँ तोर गुजारा पचगे, खरिखा में अउ दइहा। इही लोकगीत के संग संग हबर गेन ददा हो आज के सफर के आखिरी पड़ाव मा। फेर चलबो अवइया शुक्रवार के बिहनिया 10 बजे, फोन करिहो संगी हो। आज बर दिहा बिदाई। हाँ, आज के रंगारंग झमाझम लोकगीत सुने बर मिलिस हेलो संगी के माध्यम ले। एमा तकनीकी सहयोग मिलिस टेकराम गोंड़ के, प्रस्तुति सहयोग रहिस रामविलास पटेल के, कार्यक्रम के पोरसोइया रहिन नीरज प्रभाकर अउ तुम्हर फोन के झोंकोइया रहेंव मैं तुम्हर मयारू संगी दिलीप चौधरी। त ये हावे हेलो संगी के 13वां विराम अउ जाए के बेरा जम्मो सुनिया संगी संगवारी मन ला मोर दिलीप चौधरी के राम राम।